सासुत बहुअरिया रज करे बहुअरिया रज करे हो। सासु हमहु के पियरी माँ गावा हमहु छठी भूखब हमहु छठी भूखब हो। सासु जे बोलहु ना पाई ननदी उठी बोलै ननदी उठी बोलै हो। भौजी तू तो हाउ जनमै बजनिया कैसे छठी रहब्यू कैसे व्रत रखब्यू हो। डगरे से आए हैं पियवा बिरह बोलिया बोलै बिरह बोलिया बोलै हो। जाति के नीची सुअरिया देखत घिन लागई देखत घिन लागई। 12 बरिस भैले ब्याह ललन मोहना देखे ललन नाही देखे उहो। धना गंगा में डूबी मरी जातू तू कवनेया रथ काई कवनेया रथ काई हो। सासु ननद करई छठ व्रत और सब सखियाऊ और सब सखियाऊ हो। छठी माई जे कर में बारी बियाही ओ घर से निकाले ओ घर से निकाले हो। ससुरे के मारी बेचारी नैहर बीच ठाड़ भई नैहर बीच ठाड़ भाई हो। मैया खोली दे तू अपनी के वड़िया तक कहाँ हम जाती ही रही लेती हो। अंगने से बोली है माई त सुख दुख पूछाई सुख दुख पूछाई हो। बेटी कवन संकट तोहरे जियरा नैहर बीच ठाड़ी भयु नैहर बीच आई हो। सासु ननद गरी आवै हमई कहई बाझिन हमई कहई बाझिनी हो। माई जे करी मैं बारी बियाही ओ घर से निकालै सुअरी कई बोलावाई हो। इतनी बचन सुनी मैया तो अंगने से बोली तो अंगने से बोली नी हो। बेटी तो काजे हम रखी लेबै पतोहिया बाझिन होई है पतोहिया बाझिनी होई है हो। नैहरे के मारी बेचारी जंगल बीच ठाड़ भई जंगल बीच ठाड़ भाई हो। रामा के ऊ होते यही जे जंगल में हमई खाई लेतई हमई खाई लेतई हो। वन में से निकला है बघवा त सुख दुख पूछई त सुख दुख पूछई हो। सासु ननद गरी आवै त स्वामी घरनी कालै त स्वामी घरनी कालै हो। बघवा जे कर में जनमी बेटिया घर से निकालै दरवाजा नाही खोलाई हो। काऊ कहूँ बेटी बतिया कहत लाज लागई कहत लाज लागई हो। बेटी तो हके जे हम खाई लेबै बाघिनी बाझिन होई है बाघिनी बाझिन होई है हो। जंगल के मारी बेचारी त भिटवा पे ठाड़ भाई हो। रामा जे केऊ होते यही
भिटवा हमई डसी लेताई हो। भितरा से निकले है नगवा तस सुख दुख पूछाई हो। सासू ननद गरी आमई त स्वामी घर निकालई, स्वामी घर निकालई हो। बेटी तो है काजे हम खाई ले बैत नागिन बाझिनी होई है, नागिनी बाझिन होई हाई हो। भिटवा के मारी बेचारी त गंगा जी तीरे रोई त गंगा तीरे रोवाई हो। गंगा मैया कला हरदई देत्यू डूबी के मरी जाईती हो। गंगा से निकली गंगा मैया त सुख दुख पूछाई हो। काऊ कहूँ मैया बतिया बहुत दुख लागई हो। मैया सब रखे छठी के रतिया हमई नाही रही कहई सब बाझिनी हो। गंगा मैया बेटी के समझावई त बहुत समझावई हो। बेटी को छवा में लिहू तिल अछत तो छठी के मनायो प्रसाद उनकर खाई हो। बेटी छठी मैया बहुत दयालु ललन तो का दई है, ललन तो का दई है हो। बेटी लवट जाऊ अपने ससुरवात अपने स्वामी घरे, अपने स्वामी घरे हो। कुछवा में लिही तिल अछत त छठी के मनावाई, छठी के मनावाई हो। बहिनी ओ है प्रसाद तिरिया खाई गर्भ रही गए, ललन रही गयनी हो। 8 महीनवा के बीतत नवाए के लागत हो। बहिनी ललना के भाई ले जनमवा त छठी मैया आशीष त छठी मैया आशीष दी हो।